आम्रपाली दुबे के भोजपुरी जगत के रानी कहल जाला। एह अभिनेत्री के बहुते लोकप्रियता बा। आम्रपाली दुबे अबले भोजपुरी में 300 से अधिका फिल्म कर चुकल बाड़ी, जवना में से अधिकतर फिल्म ब्लॉकबस्टर साबित भइल बा। आम्रपाली दुबे के सोशल मीडिया पर भी बहुत बड़ी फैन फॉलोइंग बा। आम्रपाली के प्रशंसक बेसब्री से उनका फिल्मन के इंतजार करत रहेले। एहिसना में अभिनेत्री के नया की भोजपुरी फिल्म माँ भवानी के वर्ल्ड टेलीविजन प्रीमियर जल्दी होखे वाला बा, जवना के तारीख के भी खुलासा हो चुकल बा। ताई बताई जा ई फिल्म का बा कहाँ देखावल जाए। आम्रपाली दुबे के नया की भोजपुरी फिल्म माँ भवानी के वर्ल्ड टीवी प्रीमियर जल्दी होके जा रहल बा। रौरा सभे भोजपुरी सिनेमा पर 5 अक्टूबर शनिचर के सांझ 6 बजे, आज 6 अक्टूबर अतवार के सवेरे 10 बजे देख सकीलें। एकरा संगे संगे रोआ भोजपुरी सिनेमा के OTT ऐप दंगल प्ले पर भी ई फिल्म देख सकेनी। आम्रपाली दुबे खुद अपना फिल्म माँ भवानी के वीडियो क्लिप शेयर करके एकर वर्ल्ड टीवी प्रीमियर के बारे में जानकारी देले बाड़ी। अभिनेत्री कैप्शन में लिखले बाड़ी, ई नवरात्रि पहला बेर भोजपुरी सिनेमा आ दंगल नाटक पर माँ दुर्गा रौरा बेटी खातिर ढाल बन के हर मुसीबत में साथ देबे आवत बाड़ी। भक्ति फिल्म माँ भवानी 5 अक्टूबर शनिचर शाम 6 बजे आ देखी 6 अक्टूबर रविवार के सवेरे 10 बजे। नमस्कार समस्त देशवासियों को नवरात्र की ढेर सारी शुभकामनाएं। माता रानी की कृपा हम सब पर बनी रहे, हम सब सफल समृद्ध रहें। जय माता दी।